मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन जशपुर प्रवास के दौरान बिरहोर समुदाय के लोगन मन संग संवाद के कार्यक्रम म शामिल होइन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश के पांच विशेष पिछड़ी जनजाति म बिरहोर जनजाति घलो शामिल हवे। जिला में बिरहोर के जनसंख्या बहुत कम हे। जशपुर जिला में ही केवल 1100 के लगभग बिरहोर जनजाति के परिवार वाला मन निवास करत हे। एमन ला राष्ट्रपति के दत्तक पुत्र घलो केहे जाथे। मुख्यमंत्री ह बिरहोर जनजाति के लोगन मन ला भरोसा दिवाइन कि ओमन ला प्रधानमंत्री जनमन योजना के तहत सरकार के विभिन्न कल्याणकारी योजना के फायदा दिवाए जाही। एमा प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्मान कार्ड योजना, उज्ज्वला योजना जैसे कार्यक्रम शामिल हवे। संगे संग धान खरीदी म पाछू 2 बछर के बोनस घलो दे गे हे। एकरे संगे संग अवइया दिन म तेंदूपत्ता के दाम घलो बढ़ाए जाही। एखर बदले में आदिवासी समाज के लोगन ला करीब 5500 रुपए प्रति मानक बोरा के दर से दे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि रुमिला बिरहोर ह 8वीं तक के पढ़ाई करे हे, जउन कि उनखर आदिवासी समाज म काफी ज्यादा पढ़ाई माने जाथे। उनला जल्दी ही सरकारी नौकरी बर कलेक्टर ला निर्देश दीन। संगे संग मुख्यमंत्री के यहू कहना रहिस हे कि बिरहोर जनजाति के लोगन ला उच्च शिक्षा से भी जोड़े के प्रयास करे जाही, जेखर से ओमन ला विकास के अउ योजना के लाभ दिए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।